अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों कैसे हैं आप? उम्मीद है आप सब ठीक ठाक होंगे और अल्लाह पाक से मेरी दुआ है कि अल्लाह पाक आप सब लोगों को अपने हिफ्ज़ ईमान में रखे। तो दोस्तों कैसे चल रहा है प्रोग्राम? ईद उल अज़हा बकरा ईद की तैयारियां शुरू हैं। तो गहमा गहमी शुरू है, कोई बकरे ख़रीद रहा है, कोई गाय देख रहा है, तो कुर्बानी का प्रोग्राम शुरू है। तो इस मौके पे मैं आपको एक दो वाक़यात सुनाना चाहता हूँ। वाक़यात सुनाने के बाद जो है ना फिर थोड़ा सा कुर्बानी के बारे में दो चार बातें करेंगे इंशाअल्लाह। तो दोस्तों मौलाना जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह उनका एक छोटा सा वाक़या सुनाऊँगा, उसके बाद हज़रत ख्वाजा अब्बा यज़ीद बस्तामी का सुनाऊँगा, फिर आगे देखते हैं। मौलाना जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह, इल्लामा इकबाल रहमतुल्लाह ने उनको अपना रूहानी उस्ताद माना है। मौलाना जलालुद्दीन रूमी यानी कि इल्लामा इकबाल जो है हमारे शायर मशरक़, उन्होंने उनको अपना रूहानी उस्ताद माना था। तो मौलाना जलालुद्दीन रूमी की बात कर रहे हैं कि वो कहीं जा रहे थे, शागिर्द भी हमरा थे, रास्ते में बच्चे खेल रहे थे। उन्होंने आप रहमतुल्लाह को आते देखा तो खेल रोक कर आप रहमतुल्लाह से मुसाफा करने लगे। एक बच्चे के हाथ गंदे थे, वो बोला मैं हाथ धोकर आता हूँ, आप रहमतुल्लाह जाइएगा नहीं। मौलाना ठहर गए, काफ़ी देर हो गई तो आप रहमतुल्लाह के शागिर्दों ने कहा वो बच्चा न जाने अब कब आए, आइए हम चलते हैं। आप रहमतुल्लाह ने फरमाया ये ठीक है कि उस बच्चे ने आने में देर कर दी, लेकिन मैं ये सोच रहा हूँ कि अगर हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ ये वाक़या पेश आता तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस बच्चे के इंतज़ार में खड़े रहते। तो दोस्तों ये वाक़या देखा कि ये जो अल्लाह के प्यारे वली होते हैं, जो अल्लाह के दोस्त कहलाते हैं, तो वो कितने ज़्यादा उनके हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कितनी मोहब्बत होती है। मतलब उन्होंने ये सोचा कि अगर उनके दौर में आप हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ ये वाक़या पेश आता और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़रूर उनके बच्चे का इंतज़ार करते। तो ये थे अल्लाह के प्यारे प्यारे वली, इनकी बड़ी प्यारी प्यारी बातें हैं। तो अल्लाह ताला हम सब को भी हिदायत नसीब करे। तो दूसरा दोस्तों हज़रत ख्वाजा अब्बा यज़ीद बस्तामी रहमतुल्लाह अलैह, तो हज़रत ख्वाजा अब्बा यज़ीद बस्तामी रहमतुल्लाह को उनके शागिर्द ने बताया, उनके शागिर्द ने उनको बताया कि फ़लाँ शख्स आप रहमतुल्लाह की बुराइयां बयान कर रहा था, फ़लाँ शख्स आपकी बुराइयां बयान कर रहा था। आप रहमतुल्लाह ने मिठाई का थाल मंगवाया और उसी शागिर्द के सर पर रख कर, जिसने ये मैसेज दिया था उसी शागिर्द के सर पर रख के उसको भिजवा दिया। जो बुराइयां बयान कर रहा था उसकी तरफ मिठाइयों का थाल भिजवा दिया। दोस्तों ये अल्लाह के वली लोग थे, उनका तरीका देखें। अच्छा, तो मिठाई का थाल लेके जब पहुंचा तो उसने वजह पूछी। जब उसने वजह पूछी तो आप रहमतुल्लाह के शागिर्द ने कहा तुमने अपनी नेकियां उनको दे दी, उन्होंने तुम्हें मिठाई भिजवा दी है। अच्छा, वो शर्मिंदा हो गया। फिर काफ़ी अरसे बाद उसने हज़रत बायज़ीद बस्तामी से पूछा कि अब आप वो जो शागिर्द था उसने पूछा कि आप जो है ना आप रहमतुल्लाह मिठाई क्यों नहीं भिजवाते? आप रहमतुल्लाह ने फरमाया कि तुमने नेकियां देना बंद कर दी, हमने मिठाई देने से बाज आ गए। नहीं दोस्तों, इसमें थोड़ा सा मेरे से बात वो थोड़ी सी आगे पीछे हो गई है। उस शागिर्द ने नहीं पूछा, उस जो बुराइयां बयान करता था उसी ने पूछा, हज़रत साहब से खुद सीधा सीधा पूछा, हज़रत ख्वाजा बायज़ीद बस्तामी से पूछा कि आप पहले मिठाई भेजते थे लेकिन अभी आप क्यों नहीं भेजते मिठाई? तो आपने कहा कि आपने फरमाया कि तुमने नेकियां देना बंद कर दी और हमने मिठाई देना भेजना बंद कर दी। तो दोस्तों ये थे अल्लाह के प्यारे प्यारे बंदे और ये उनकी जो है ना इस किस्म की बातें थी। अल्लाह ताला हम लोगों को भी हिदायत दे और अल्लाह ताला हमें जो है ना उस पर अमल करने की तौफीक अता फरमाए। तो दूसरा जो है ना दोस्तों कुर्बानी के बारे में बताना था कि बकरा ईद आ रही है और इसमें कुर्बानी हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम और हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम की कुर्बानी करते हैं। और ये हम मुसलमान जो है ना उनकी याद में जो है ना हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम की सुन्नत है और ये हर साल होती है। तो दोस्तों इसमें जो मुखय्यर हज़रात हैं वो जिन पे फ़र्ज़ है वो करते हैं और जिनकी गुंजाइश नहीं होती
وہ جو ہے نا اس دن انتظار کرتے ہیں، دائیں بائیں دیکھ رہے ہوتے ہیں کہ بھئی مقصد ہے کہ ہماری طرف کیسے گوشت آئے گا اور کون بھیجے گا۔ تو دوستو میرا ایک پیغام ہے، میسج ہے آپ سب کے لیے، ان لوگوں کے لیے خاص طور پہ جو قربانی کر رہے ہیں اور جو ہے نا مقصد ہے کہ صاحب استطاعت ہیں، ان کے لیے خاص طور پہ میسج ہے کہ ان لمحوں میں یہ قربانی کا جو لفظ ہے نا، یہ صرف اور صرف اس لیے یہ شروع کیا گیا تھا بیسیکلی کہ ایک تو اللہ تعالیٰ اپنے بندے، اپنے پیارے جو حبیب تھے، جو مثال اللہ اپنے حضرت ابراہیم علیہ السلام، ان کی آزمائش تھی، وہ اپنی آزمائش پہ پورے اترے اور اللہ پاک خوش ہو گئے اور ان کی قربانی قبول کر لی گئی۔ تو ان کی یاد میں ہم لوگ کرتے ہیں، اور ہمیں یہ بیسیکلی قربانی کرنے کا ایک مقصد ہے۔ آپ قربانی تو دے رہے ہیں، لیکن دوسرا مقصد یہ ہے، اس میں یہ ہے کہ جو لوگ سارا سال اور یہ جیسے ابھی لاک ڈاؤن اور وائرس کا ماحول چل رہا تھا، بہت سارے لوگ ایسے ہوں گے جنہوں نے سارا سال گوشت نہیں کھایا ہوگا۔ تو یہ قربانی ایک ایسے لمحات ہوتے ہیں اور ایسا ماحول اور ایسا ٹائم ہوتا ہے، میرا خیال ہے کہ ہر ایک بندے تک پہنچ جاتا ہوتا ہے، اس میں اتنا بڑا وہ نہیں ہے، لیکن پھر بھی آپ سب لوگ جو ہے نا ان غریب لوگوں کو، ان دائیں بائیں ان ملازمین کو اور ان لوگوں کو نہیں بھولنا۔ جو طریقہ کار ہے، جو گوشت بانٹنے کا طریقہ کار ہے، اس کو پراپر طریقے کے ساتھ بانٹیں، اور برائے مہربانی جو ہے نا بہت زیادہ جو ہے نا ڈیپ فریزر میں سٹور نہیں کریں۔ جو سسٹم ہے، جو اسلام نے حکم آکام دیں، اس کے مطابق اس کو بانٹ دیں اور غریب غربا کو دے دیں۔ جو اپنا حصہ بنتا ہے وہ بے شک آرام سے کھاتے رہیں، اس میں ایسا کوئی مسئلہ نہیں ہے، لیکن جو شریعت نے طریقہ کار بتایا اس کے مطابق تقسیم کریں اور ہر غریب تک تاکہ گوشت پہنچے۔ تو اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ پاک سب کی قربانی قبول کرے اور خیر خیریت سے گزرے، موسم بھی اچھا رہے اور سب کی قربانی اللہ تعالیٰ قبول کرے۔ تو دوستو اپنی خوشیوں میں ان لوگوں کو نہیں بھولنا جو یہ آس رکھ کے بیٹھے ہوتے ہیں اور دائیں بائیں ان کی نظر ہوتی ہے، اور یہ اس آس پہ بیٹھے ہوتے ہیں کہ ابھی آئے گا ابھی آئے گا ابھی آئے گا کہیں سے۔ تو ایک لمحے کے لیے آپ سوچیں کہ اگر اس کی جگہ پہ آپ ہوں تو آپ کے اوپر کیا وقت گزرا ہوگا، آپ کے بچے بیٹھے ہوں اور اس انتظار میں ہوں۔ تو یہ احساس کے رشتے ہوتے ہیں، احساس کی قربانیاں ہوتی ہیں، سارا سسٹم ہوتا ہے۔ تو اللہ پاک ہم سب کو ہدایت دے۔ اور دوستو یہ ویڈیو اگر آپ دوستو ویڈیو دیکھنے کا شکریہ، اللہ حافظ۔